मेरे बुझाते नहीं कि पहले हो सरवा का जवाब दे कि है सरवा का जवाब। आई मरइबे काते मराठी बे बरा चुप रहो मुंह बाबा। हम का करबे कुछ और भाई देखो हमरा से तू दुगोला को नहीं गवाइल बड़ा हमरा के बोलो तू मुंह बाबा का मत बोलो मुंह बाबा मंडली का अध्यक्ष है टूअर टापर लइका टूअर टापर लइका है एगो त एकर बाबू माई के होने तू लगा तारा बेरी बेरी एकरा कसु का रोए लागल बेचारा दुआर पर गाय खियावे कातना रोए लागल रोजन जा रोजन चुप रह चुप रह रो मत चुप रहो। बाकी रोइए दी मानी ना देखा कोनी आके बोलो मत हां बोलो रोवे लागल रोए लागल। ये हतना लोग जानता जे हमरा क्या रहेला अबे बता कसमु ह रो मत जा द सुना ना हवा खड़ा हो रो मत देखी हमारे कहे लड़का रहेला एकर बाबू माई के होने के रविंद्र भैया जानते बने हमारे कहे बने रो मत कहत नहीं कि रो मत गोबर भी के 2 किलोमीटर ले जाला का रो मत तारा के न बोलले बड़े ठीक बा तारा के गाड़ी उड़ी देले बड़े जा तो जवार में आइल बने जाए तो जवार महल बड़े अरे रोत रहो। का करब केकरा से बतियाई जैसे ने उधो वैसे ने भान उनका चुरकी न उनका कान हमने के चाय पियत नहीं जाता है एगो लड़का कहता जे बूढ़ा व्यास के मंडली में चाय पियाओ तनी केतली माज दे सरफ धो दे। हाँ ए बबुआ ई तना वो परिवार से इकुल लड़का इकुल बिलोंग करेला सा है लड़का चाय पिया तनु अरविंद केजरीवाल के परिवार का है रोज नए में आ हई मायावती के बहन बेटा है ये लोग केस तागड़ा ए बबुआ तोहनी के बोला सम्मति तोहनी के बोलबा सतैसा ने एक लगा देबो सनु तो हमने के जीवन भर केस लड़े के पड़े तारा लोग हम बोलल नहीं के चाहत आराम से रह बात रहल ब्यास ब्यास ल होता तो हमनिए में होके दो रुको अब चैन से रहल तनी कुछ सुनल लो बड़ा बढ़िया कथा प्रसंग सुनौले है हमहू गाई ओकरा आगे भी हम गाई लड़ लयदारी भी गाई हम तो प्रसंगवा के बढ़ा दे रहे हैं आगे लेकिन अभी हम अभियों में बहुत बाकी बा ठीक होला ठीक है बा चाय वाला भैया ले जा हटावा ले जाए ना तो हटावा ई चाय वाला काम की करते रहे सो मार हटावा तो हटाओ ए चाय वाला भैया चाय हटावा हटाओ। हटावा हटा मर दे तू चाय पियो अंजा। हम 1 बजे खाना खाते रहे तो कहता जे 1 बजे का दो कौआ गुह में ठोरना मरले हो आए रुक जो तो हमरे के कह दे रुक कहे दो सर। माने कहे के बात ई बजे इतना अश्लील शब्द के तरह करे के चाहे प्रयोग हमर नचनिया रोत रहुए तो हई कहता जे बुझाता नु जे इनकर नचनिया रहरी में रोवतिया आ इनकर नचनिया कैसे रोत रहुए कैसे इनको नचनिया लाड़े पर होत ये तारा लोग के गौ नहीं बा हाँ जी। आई ये तारा लोग ब्यास बड़ा ई कुल कोनो मर्द तरह कोनो भाषा आई ऐसी बानी बोलिए मन का यापा खोए औरन को शीतल कर या पहुं शीतल होए ऐसा कुछ वचन कहा जाओ ना वचन से हमरा संतुष्टि मिले इतना बढ़िया सुंदर माहौल इतना बढ़िया गांव इतना बढ़िया ब्यास अरे महाराजा इतना भकठा ब्यास बताई नरक में डाल दिया नरक में तू डाल देला नरक में तू डाल देला मर्द तरह तू कोनो प्रसंग तू गौला ठीक गौला कुछ और ज्ञान के बात कुछ हमरा के कही तो ज्ञान के बात कह के तू हमरा के लजवा दो तू हमरा के प्रसंग में दबा दो तू जानकारी में दबा दो तू हमरा के आवाज में दबाओ तब हम तरह के ब्यास मानो अब हतना 1.5 पन्ना बात ही बोलले बड़े अब बताई हई लइका कहता हमरा के क्या कहता है देखी जय हो बहुत पुरान हमार मित्र बड़ा ढेर दिन के बाद आज तारा से भेंट भइल बा जय जय भगवान तारा के बनौले राखो शादी ब्याह तो हो गेल बनो अच्छा चलिए ठीक है 6 गो लइका बड़ा सा अच्छा अपने हड़ा सा ना टोला बाल टोला बहला मेहनत कइले बा ना ना
छोड़ जाए तो उकुल पागल है सर रहे दी भैया अब बबुआ इन करे आवा सर हम जानते न्यू दीपक ब्रास बैंड पार्टी ग्राम पुष्ट बुक्सा जिला बक्सर बिहार तो हमारे संगतिया हो ब्यासल मौगा खाटी बन के करत चुमा चाटी बाबूजी तने बैठा बैठा बैठी बाबूजी तू जइब ना तू का खावा कटले बड़ा बुझाते ले तू जइब ना हम जाना तने तोहरो लहंगा के हवा लागल बा हाँ ब्यासल मौगा खाटी बन के करत चुमा चाटी हलचल एगो बाबूजी के हमरा दिल के ख्वाहिश में पूरा कर दो ए जब बैठल रहले हैं तो हमरा से कहत रहले हैं ए बुढ़वा कहू ना एगो काम करो कहत रहे जे रिमझिमवा के डांड बड़ा बढ़िया बा ई रिमझिमवा से ना ई कहत रहे जे रिमझिमवा के माई ले खाली भेंट करा भेंट होई चिंता मत करो मूड़ी मत करो भेंट होई भेंट होई नो चिंता मत कर। मन बानो अरे मन बुढ़ाता ब्यासल मौगा खाटी बन के करत चुमा चाटी ए रविंदर भैया गवनई माटी हो गई आ खुलल बिया नाच के पार्टी गवनई माटी हो गई बिया नाच के पार्टी गवनई माटी हो गई एगो चुटकीला इतना गंदा कले है अंडरवियर वाला का दो हम बहिंचो कंपनी के का दो लेवा खातिर गोरे नहीं है रुक तू अस्थिर रह एकरो से बाउर बोलब हम तारा के बोलाई बड़ी मर्द तनी हतना तरह अश्लील शब्द के करे के चाहिए परियो पहले के व्यास के रहे हई देखी तो पुरस्कार हमरा अनीश मौर्य उर्फ टाइगर जिला अध्यक्ष RLJD युवा नेता दुबे नथुन बचन वीरेंद्र जगदीश सिंह विराट बेचुमिया बोली रामया हरिहर गुलाब कोइत्री सम्राट ई पहले के व्यास हलो ए बाबू उनके चेला लोखोर का घाटी गवाई माटी हो गई उनके चेला लोखोर का घाटी गवाई माटी हो गई मास कुशवाहा भैया का प्रणाम करने हैं बड़ा रात भर तरह गर्दा कर देने और उपेंद्र कुशवाहा रवा सब दोनों आदमी के एक एक माला देव तनी खड़ा हो जाए एक कमेटी के मेन सदस्य हार्दिक हार्दिक स्वागत बा अभिनंदन बा वंदन बा यही तरह सब का मान सम्मान बन रहा है तनी खड़ा हो जाए हाँ हाँ अरे वहां के तो देवे करे अच्छा हाँ दी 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 बड़ी बड़ी रुपया पुरस्कार हार्दिक हाया बबुआ ऐसा ना अरे बड़वा निकाल दे तो देवे में सुविधा रहे झप धुरपत तिरताल या ठुमरी ए भैया तुलसी सुर के बाने ओ ये नचनिया डाल हिलावे अरे गिरल आँखी के पानी अनाज के पहला
मूसा डांटी गयो नहीं माटी हो गई मूसा डांटी गयो नहीं माटी हो गई बढ़िया बड़ी बड़े रुपया देने पुरस्कार कमेटी एकदम बना रहे हम ये कहो कि हर एक साल कमेटी में प्रोग्राम होता है हर एक साल तो होला लेकिन आज हमने के तो माने पहला बार आइल बने जा अच्छा सुने रवा सब हमने के बुद्ध जी के बारे में गवाई तबे नु हमने के गाइब जा अच्छा के हमने के प्रोग्राम ना कराई तो हमने के प्रसंग काहे खातिर लिखवाई जा हमने के जब जान कोई नहीं जा कि नहीं रवा सब प्रोग्राम कराई तो हमने के गारंटी लेते नहीं जा हमने के रत रत भर गाइब जा हमने के बुद्ध जी पर सम्राट अशोक जी पर एक बारी कमेटी के नाम पर तने वो जोरदार ताली रवा सब तने बजाई एक लाइन कहो हे भगवान बुद्ध अपनी अदालत में मेरी जमानत रखना हे भगवान बुद्ध अपनी अदालत में मेरी जमानत रखना बूढ़ा व्यास दुनिया में रहे चाहे न रहे इस जनता जनार्दन इस कमेटी को जुग जुग तक सलामत रखना वाह वाह इस जीवन में पहला बार ऐसा प्रोग्राम में हमने का आइल बनी जाए पहला बार वादा हम करते नहीं कि कार्यक्रम हर एक साल होखे बढ़िया से होखे ठीक होखे तब न हमने को जानब जा हम बे महाराज हमने के हर एक महोत्सव में जाई ले जा तो ओइसने गीत हमने के गाई ले जा कि ना लेकिन हलचल है जब बहिंचो कंपनी के काछा जे देखे इहो चली गई दुकान पर दुकान का नाम है संगम वस्त्रालय ओइजा गोइले जान जाए जे ए हलचल और देखो तारा मंडली के कोनो कलाकार घुमता देखो तारा मंडली के कलाकार घुमता ओकरा के मना करो देखो करा कर गोइले कहले जे हमरे नाम अजीत हलचल है हम व्यास हैं तनी बढ़िया कंपनी के कच्छा दिखावा हमरा के तो कहला से दिखाओ हमरा के दू गो कंपनी के कच्छा बा एगो छोकड़चो कंपनी के छुकड़चू अमित मौर्य जगदीशपुर बड़ी बड़ी रुपया हमरा के दिल बने पुरस्कार हार्दिक हार्दिक स्वागत बा कहले जे हमरा के दू गो कंपनी के कच्छा बा एगो छोकड़चो एगो आजीचो अबे में तारा इंग्लैंड के कंपनी माने तारा के कौन चाहिए आई दोनों कंपनी विदेशी है लेकिन एक घड़ी छपरा में लंच कैले बड़ी से दूगो कंपनी आजीचो एगो छोकड़चो ते कहले जे एकर दाम का बा दुकान वाला कहलस कि जोन छोकड़चो